माघ सप्तमी आरंभ होता ए प्रसिद्ध साधु सत मानकर महाकुंभ मेला कौटिना कौटि ये खंडगिरी पाददेश समेत खंडगिरी आरंभ होता ए महासाधु कुंभ मेला जदि देखा आज हूँ पूर्णाहुति उत्सव कौटिना कौटि आम अच्छु आपण मैंने देखिपे आम देवसभा अच्छु ए खंडगिरी समस्त किंवदंती बहन करुवा महासभा देवता मानकर सभा देवसभा ये रीतिकांति आम काली देखु रीतिकांति केमिति चले ये ध्वनि एवं कौटिना कौटि यज्ञ सहित ए कार्यक्रम ए कुंभ मेलार विशेष कार्यक्रम आम सागे अच्छा आपण मैंने देखिपे पंडित अच्छा आम प्रतिक्रिया ना आज्ञा कौटिना कौटि चाहू चाहू 7 दिनात्मक ये कार्य शेष होती आज आम पूर्णाहुति करें कौटिना कौटि ये तो देवसभा देवता माने सबु बेले सभा करती एठी तेणु कौटिना कौटि किंवदंती बहन करुच्ची सभा देवसभा एठी तो देवता आसती जाती किंतु एठी पूर्णाहुति नहीं तथापि गोटे वैदिक रीतिनीति हिसाब से आज पूर्णाहुति केमती देखुं कौन कहे जय जगन्नाथ मुझे कहि आमर माघ सप्तमी मेला जहाँ चली आज तार अंत घटी एवं बहुत आनंद उल्लासर सहित घटिला एवं सबू जेते साधु सन्त आसते आज समस्ते व्रत एवं जहाँकि मानसिक रखिक आसती से हिसाब से ध्वनि फनि सबको आज संपूर्ण करी फेरिबे एवं सबु प्रकार एठी भोजी भातर धरी भजन नाम संकीर्तन धरी प्रेम भाव चली जहाँकि आज सबुदिन अधिका किसी थिला आज भक्त मान समागम भी बहुत मात्रा थिला बहुत भीड़ थिला वर्तमान को देखु राति 12टा पर है तथापि भीड़ देखु बहुत मात्रा अच्छी बर्तमान भी प्रसाद चली कौ जगार खिया भी होली चली प्रतिटी साधु मान आखड़े तो ये आनंद जहाँकि आम जीवन गोटे स्मरणीय निश्चय एवं माँ बारभुजा को कोटि कोटि धन्यवाद जे माँ को आशीर्वाद रु आमर ये मेलाटी सुरक्षित भाव में समाप्त है जदि देखा आज पूर्णाहुति उत्सव कौटिना कौटि बंची जी रहिले पुणी आर वर्ष को ये सभा बस साधु सत मैंने आसवे एमती ध्वनि लगे ये आनंद उत्साह एमती चलो तेणु ये जो समय केमती लगुच बीतीज आउ कि घंटा पर आम कह ये सुनसान हो देवसभा देवता मान ही सभा करेंगे जिते कथा कहुए मानव मैंने एठू निरविच्छिन्न हेबे पुणी बंची जी रहिले 1 वर्ष केमती देखुं प्रक्रिया को निश्चय मु गोटे कथा कहबी एठी आम मानक जो समय मिलूँ किसी समय थाए जहाँकि आमको 7 दिन समय मिलला 7 दिन एठी आम जहाँ भी किसी ठाकुर भाव प्रेम भक्तिर अमृत सागर एठी भरवार चेष्टा करूँ किंतु एठी नीति नियम देखा गले केवल वास्तव में आपड़ कहला भाई देवता मैंने ही एठी आसिक आनंद करती एवं एठी जहाँ भी लीला क्षेत्र चले किंतु आम मानक दुख लगे या जे यही पर आम पुणी आउ थे आर वर्ष को रहा कथा जो कि आर वर्ष पुणी आउ थे देखा किंतु दुख लगुच निश्चय ये छाड़ी जावाक भी सत इच्छा हो ना सबू सत मानक यही गोटे कथा जे एत जो आनंद एत सुंदर भाव आम होता है जहाँकि आउ थे पुणी पाइबा गले आर वर्ष बंची थे पुणी आउ गोटे वर्षे पर निहती भाव में आम दर्शक बंधु से सभार कथा कहूँ जो देवता माने आसती एवं सभा हुए ये खंडगिरी साधु कुंभ मेला जितेबाला ये होता है ये किंवदंती एवं विधि विधान में कार्यक्रम चली थाए एवं कौटिना कौटि दीर्घ ए वर्षर कथा जदि कहवा 7 दिन धरी विधि विधान में पूजा अर्चना सहित महाराज मानकर ध्वनि पर आज हूँ उद्यापनी दिवस आउ जड़े साधु आम सागर अच्छा आम किसी प्रतिक्रिया नवा आज्ञा आम जाचे ये हूँ देवसभा देवता माने एठिक आसती सभा करती ये कुंभ मेलार आपणकर सुजोग होती ए जगार पहुँचापी कौटू आसछन्ति परिचय टिके रखतु धर मु धरिछि आपण कहतु मु आज्ञा बाबुली बाबा आसी खंडमेला दर्शन करने ये खंडगिरी रे एटा हूँ लास्ट पर्वतर शिखर एटा को आमर देवसभा बा स्वर्गपुर बोली प्रमाण दि जाए आज की 3 दिन धरी एठी आमर नाम कीर्तन महामंत्र होता 24 फेब्रुआरी हाँ एटा आम समापन हो जाइए तेणु एठिकार जाए आमर देव सभा आम देव परिवार लोक माने बहुत आनंद रे उत्सव ए वर्ष पालन करछन्ति तेणु एटा को आमर वास्तविक जोटा कि आमर पुराण दुनिया रे खंडगिरी सिद्ध बा महासिद्ध बोली प्रमाण करा जाए जहाँकि आम आखि आगे देखिलु 200 ରୁ 300 महापुरुष माने आसी एठी जेमती भाव में खेला कले
ଆସନ୍ତା ବର୍ଷଠୁ ଏ ବର୍ଷ ସତ୍ୟର ଆଗତ ପୁନରୁପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ଆସିଛି ବୋଲି ଆମେ ସ୍ୱ ଆଖିରେ ଦେଖିଲୁ। କାହିଁକି ନା ଆମେ ପ୍ରତ୍ୟେକ ବର୍ଷ ଆସୁଛୁ, ଏ ବର୍ଷ ଯେଉଁ ଭାବରେ ଦେଖିଲୁ ପ୍ରତ୍ୟେକ ମଣିଷଙ୍କ ମନରେ ସତ୍ୟତା ଆସିଛି। ତେଣୁ ସତ୍ୟ ଆବିର୍ଭାବ ସତ୍ୟ ଆବିର୍ଭାବ ବୋଲି 25 ପରେ 26ରେ ଯେମିତି କଥା ଆସିଥିଲା ସେଇ କଥାଟା ଆମର ସମସ୍ତଙ୍କ ମନରେ ପୂର୍ଣ୍ଣ ଆସିଛି। ସାଧୁମାନେ ବି ଭଲ ଭାବରେ ସମ୍ମାନିତ ହେଲେ। ଖଣ୍ଡଗିରିରେ ଧର୍ମ ପ୍ରଚାର ଭଲ ଭାବରେ ହେଲା। ସୁସମ୍ମାନ ସହିତ ଆଦର ସହିତ ଏ ବର୍ଷର ଖଣ୍ଡଗିରି ପାଳନ ହେଇଛି। ପୁନସ୍ଥ କଥା 25 ପରେ 26ରେ ଆମର ଭଗବାନଙ୍କର ସତ ଖେଳା ପ୍ରମାଣ ହେବ ବୋଲି ଯେଉଁଟା ମାଳିକା ବା ଅଚ୍ୟୁତ ମହାପୁରୁଷ ଲେଖିଥିଲେ ସେଇଟାକୁ ଆଗକୁ ପୂର୍ଣ୍ଣ ହେବ ବୋଲି ଆଶା କରାଯାଉଛି। ମାନେ କ'ଣ ନା ଯେମିତି ଆମର ପରିସ୍ଥିତି ଚାଲିଛି ଦେଶରେ ବା ଦେଶ ଭୂଖଣ୍ଡରେ ଯେଉଁ ଲଢ଼େଇ ସେଇଟାକି ଆମର ମହାଭାରତ ଲାଷ୍ଟ ଯୁଦ୍ଧ ଭଳି ଲାଗୁଛି। ଯେମିତି ରାମାୟଣ ଲାଷ୍ଟରେ ଗୋଟିଏ କଥା ପାଇଁ ଆମର ରାମାୟଣ ଧ୍ୱଂସ ହୋଇଯାଇଥିଲା। ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ଯେମିତି ଗୋଟିଏ କଥା ପାଇଁ ଆମର ଜମିର ପ୍ରମାଣ ପାଇଁ କିଏ କାହାକୁ ଛାଡ଼ି ନଥିଲେ, ଏମିତି ଦେଶର ଯେଉଁ ଲଢ଼େଇ ଏଇ ଲଢ଼େଇଟା ଆମ ପାଇଁ କ୍ଷତିଗ୍ରସ୍ତ ଦେଖେଇବ। କେମିତି ନା ଏଇ ଲଢ଼େଇରେ ଆମର ବାୟୁମଣ୍ଡଳ ଦୂଷିତ ହେଲା ପରେ ପ୍ରତ୍ୟେକ ମଣିଷ ଯେଉଁ ନିଶ୍ୱାସରେ ବଞ୍ଚିଛେ ସେଇ ନିଶ୍ୱାସ ଦୂଷିତ ହୋଇଗଲେ ଆମେମାନେ ବଞ୍ଚିବା ବହୁ କଷ୍ଟକର ହେବ କ'ଣ ନା ଗରମ ନିଶ୍ୱାସ ଆମ ଦେହରେ ପଶିଲେ ଆମ ରକ୍ତପେଶୀ ମାଂସପେଶୀ ଚାର୍ଜ ହୋଇଯିବ। ସେଇଥିରେ ଆମେ ବହୁ କଷ୍ଟ ଭୋଗିବା। ଏଇଟା ଆଗକୁ ଆସୁଛି ବୋଲି 2027ରୁ 28 ଭିତରେ ହେବ ବୋଲି ମାଳିକା ପ୍ରମାଣ ଦିଏ, ଭେଙ୍ଗା ବାବା ପ୍ରମାଣ ଦିଏ, ନାଷ୍ଟପଦିନ ବି ପ୍ରମାଣ ଦିଏ। ଆମେ ବି ସ୍ୱଚକ୍ଷୁରେ ଦେଖୁଛୁ। କେମିତି ଅଚ୍ୟୁତ ଲେଖିଥିଲେ ଅନାର୍ଯ୍ୟ ଯେତେବେଳେ ସଂସାର ହୋଇଯିବ, ବର୍ଣ୍ଣଶଙ୍କର ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇଯିବେ, ନାରୀମାନେ ଅଲଜ୍ୟା ହୋଇଯିବେ, ସେତିକି ବେଳେ ସଂସାର ଧ୍ୱଂସ ଦିଗକୁ ଯିବ। 12 ହାତ ଖଣ୍ଡା ପାଇଲେ କ'ଣ 12 ନିଶ୍ୱାସ ପବନ ଆପଣଙ୍କୁ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କରିଦେବ। ଯେଉଁ ନିଶ୍ୱାସରେ ଆମେ ବଞ୍ଚିଛେ ସେଇଟା ହିଁ 12 ହାତ ଖଣ୍ଡା ନୁହଁ, 12 ନିଶ୍ୱାସ ପବନ। ସେଇ ପବନ ସାହାଯ୍ୟରେ ଆମେ ବଞ୍ଚିଛେ, ସେଇ ପବନ ସାହାଯ୍ୟରେ ଆମକୁ ମାରିଦେବ। ଆପଣ ଚିନ୍ତା କରୁନାହାନ୍ତି, ଆପଣ ଏତେ ପାପୀ, ଆପଣ କ'ଣ 12 ହାତ ଖଣ୍ଡା ଭଗବାନ ଆପଣଙ୍କୁ ମାରିବେ? ଏତେ ବଡ଼ ପାପୀ ଲୋକକୁ ଭଗବାନ ମାରିବେ? ଭଗବାନ ସ୍ୱରୂପରେ ନିଶ୍ୱାସ ବାୟୁ ଆପଣଙ୍କର 12 ହାତ ଖଣ୍ଡାର ପ୍ରମାଣ ଦେଲା। ସେଇଟାକୁ ଆପଣମାନେ ଭକ୍ତି ସହକାରେ, ଯୋଗ ସହକାରେ, ଆଦର ସହକାରେ ଯଦି ସଂଯୋଗ କରିବେ ତାହେଲେ ଆପଣମାନେ ବଞ୍ଚିଯିବାର ପ୍ରମାଣ। କେମିତି ବାୟୁସୂତ୍ରକୁ ବା ଭୌତିକ ଶକ୍ତିକୁ ପ୍ରାଣାୟାମ ବିଧିରେ ଯୋଗୀ ଋଷିମାନେ ଆୟତ୍ତ କରି ପ୍ରତ୍ୟେକ ଯୁଗରେ ବଞ୍ଚିଥିଲେ। ପ୍ରତ୍ୟେକ ଯୁଗରେ ଋଷିମୁନିମାନେ ବଞ୍ଚିବାର ଗୋଟିଏ ସୂତ୍ର ଥିଲା ନା ଯୋଗ ସୂତ୍ରରେ ପ୍ରାଣବାୟୁକୁ ଆୟତ୍ତ କଲା ପରେ କୌଣସି ପ୍ରଳୟ ତାଙ୍କୁ ବାଧେ ନାହିଁ। ଯଦି ଆପଣମାନେ ଏହି କଥାକୁ ମନସ୍ଥ କରି ପ୍ରାଣାୟାମ ସୂତ୍ରରେ ଭଗବାନଙ୍କୁ ଡାକିବେ, ସର୍ବଧର୍ମ ପରେ ସାର ପ୍ରାଣାୟାମ ସୂତ୍ର ଯୋଗ। ଭକ୍ତି ଭାବ ଜ୍ଞାନ ସବୁ ପରେ ଗୋଟିଏ ଯୋଗ ହେଉଛି ପ୍ରାଣକୁ ନିଜ ଆୟତ୍ତରେ ବନ୍ଧନ କରି ରଖିବା। ଏହି ଧର୍ମ ଯଦି ସର୍ବଗ୍ର ଭାରତ ବା ଓଡ଼ିଶାରେ ବ୍ୟାପିଯିବ ତାହେଲେ କିଛି କିଛି ଲୋକ ଏଇ ଯେତେବେଳେ ବିସ୍ଫୋରଣ ହୋଇଯିବ, ପୃଥିବୀ ବିଷାକ୍ତ ହୋଇଯିବ, କିଛି କିଛି ଲୋକ ବଞ୍ଚିଯିବେ। ତା ନହେଲେ ଅଲଗା କୌଣସି ଧର୍ମରେ ବଞ୍ଚିବାର କୌଣସି ସାହାଯ୍ୟ ନାହିଁ। ଯେତେ ଧର୍ମ କଲେ ବି ବାୟୁକୁ ଆୟତ୍ତ କଲା ଭଳି ଧର୍ମ କିଛି ନାହିଁ। କେବଳ ପ୍ରାଣାୟାମ ସୂତ୍ର ହିଁ ପ୍ରଥମ କଥା। ଏତିକିରେ ମୁଁ ନିହାତି ଭାବରେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆମେ ସେଇ କଥା କହୁଛେ। ଦୀର୍ଘ ସପ୍ତଦିନାତ୍ମକ ଏଠି ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା ଚାଲିଥିଲା। ଦେବତା ମାନଙ୍କ ସଭା, ଦେବସଭାରେ ଇଏ ମହାରାଜ ମାନେ ଆମେ କହିପାରିବା ସାଧୁସନ୍ଥ ମାନେ ତାଙ୍କର ଯେଉଁ ମହାକୁମ୍ଭ ବସେଇଥିଲେ, ଆଜି ହେଉଛି ତାର ମାନେ ଆମେ କହିପାରିବା ପୂର୍ଣ୍ଣାହୁତି ଦିବସ। ଯେତେବେଳେ ପୂର୍ଣ୍ଣାହୁତି ଦିବସରେ ଏ କାର୍ଯ୍ୟ ଆମେ ପହଞ୍ଚିଛେ, କେଉଁଠି ନା କେଉଁଠି ଅନେକ ଦିବ୍ୟ ଏବଂ ପ୍ରଲଭ୍ୟ ଆମେ ଆଲୋଚନା ମଧ୍ୟ କରୁଥିଲେ। ଆମେ ସେଇ କଥା ହିଁ କହୁଛେ, ଯେଉଁ ସଭାକୁ ଦେବତା ମାନେ ପ୍ରତିଦିନ ଆସନ୍ତି ଏବଂ ଏଠି ତାଙ୍କର ଦେବ ସଭା କାର୍ଯ୍ୟ କରି
पुणी पुनर्बार तांकर वैकुंठ भुवन को जाती से सभा एबे भी किंवदंती बहन करुच्ची एवं कौटिना कौटि पूर्वर आम आलोचना कर जाचे रात्र 7टा पर एठिकी साधारण जनता मध्य एबे भी बारण करा जाए आसीबा जेहेतु ये कुंभ मेला थिला आज हेउची ए वर्षर समाप्त दिन एवं यहाँ पर आज पर कथा जदि आम कहवा काली ठारू 7टा पर एठिकी आसीबा साधारण रे मना एवं कौटिना कौटि आसिले कौन हम पूर्वर मध्य ए कथा आम जानिचे तेणु आशा करिबा ए वर्ष आपण माने जो माने भी आसीछंती देवसभार दर्शन करिसंती अनंत कोटि फल लाभ करिवे बोली आम आशा करिबा एवं पुनर्बार आगामी वर्ष को अपेक्षा करिबा एमती खंडगिरी माघ सप्तमी हबो एवं साधु संत मानकर महामेलन हेबो एवं आपण मान आसीबे आपण माने आशीर्वाद नेबा हेबे। कैमरा पर्सन सस्मिता सह सुशांत दास का रिपोर्ट राजधानी रिपोर्टर। दर्शक बंधु जदि आम खबर भिडियोटी आपको भल लगी थाए तेबे आम चैनल को सब्सक्राइब फॉलो एवं लाइक करबा पई बिल्कुल भी भूलंतु नहीं। हाँ दर्शक बंधु आपण अन्य बंधु मानक मध्य शेयर निहाती करंतु। धन्यवाद नमस्कार।